बहुत देर से तोरा द्वार पर बैसल रहियो। बेटा। माताजी, हमर आसरा भवन भए गेलैये। बाबू, तोरा खोजना में भीख नहीं गेलै बेटा। हरिओम। एगे। की? जोगी के भिक्षा के छीनलकै? बड़की माय गे। हाँ। दान तऽ करी दीनानाथ हो, सब कहने पुतो दियो। की कहली? दान तऽ करी कि भगवान सब कहने पुतो दियो। के रह गए? तोरे पुतो इनकर पास वाली फिल्टर के कहलो रे आ भीख लए के चलि गेलो। हमर दुल्हन रह गए? तोहर मारियो। एगे, तोरा हम जे पूछै छी से बोल। हे हे, एगे, दुल्हन छै गे? एक बड़की माय। दुल्हन नहि तू छियौ। अपना दिस लाइव के देखे ने, ठीक छौ कि नहि? दुल्हन नहि छियौ, तोहर माय छियौ। आब ला हे कोई गप सुना गो। ई तऽ बिखे छियौ, सांप जे मरे छै तऽ हे बिख रे। हटि जाइ छै। तू किया एना हरसत बोलैत रहै छी? दान करी भगवान सब कहने पुतो दियो। एगे। हाँ। क्या हम तो खराब छै? तब वो नदी छिलक। एक ननकी, तोरा पता नहि छौ, बड़की माय के कहियो ने पुतो हेले दुआर पर। की गे बड़की माय? हे रे, बड़की माँ के चिढ़बै छी कोन चीज? कहिया देखली रे? कहियो ने देखलियो, तें तऽ कहै छियौ गा, ई ननकी बड़ा बोल रहल छै तखनी से। हे गे, हे, कोना गेलै, कोना गेलै दुल्हन हे? एगे, कची कहियो ने ले, तोर बुढ़बा जे रहो कामत पर तऽ खाय ले देले जाय रहो ने गे। हे गे, कोना गेलै? हे हे, दुल्हन, एने आब ने। हाँ माँ जी। हे हे, एने आब। माँ जी। हाँ, कोना गेलै गे? हे, तोरा एतऽ हाक दै छियौ, एने आब हे। माँ जी यौ। हाँ, एने आब ने। माँ जी, अपने चिन्हरी ओकरा माँ जी? केकरा? जोगी बाबा के। हेतै, आब ने, तोरा पूछै छियै हम, एतऽ आब ने हे। की कहै छियै, बोलियौ। एने आब ने, हमरा लग में आइबा तब। हाँ माँ जी। हे हे, एते आब हे, एते आब, एते बेटा हे। एक बड़की माय गे। हे। एक बड़की माय। की छै रे? तोरे पुतो छियौ गे? आ देखी ने केकर पुतहु छै हे गे हे। माँ जी। हाँ। उ जोगी बैरागी नहि छियै माँ जी। तब के छै तोहर दादा? अहाँके बेटा हमर स्वामी छियै माँ जी। ओ बा। हे गे हे, हे गे हे, तोर लाज नहि छौ गे? हे गे हे। अबरी तू एतऽ की करै सुतरलो। छी? तू एतऽ की करै छी? बड़की माय। हैं? हम मारियो। नहीं, रुक, एक अपने पूछे। बड़की माय, हे गे। एगे, के रहिए? माँ जी। हैं? अहाँके बेटा हमर स्वामी माँ जी। एगे, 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 तो माता होइ छै गे? एगे, तू कहै छी जे हमर स्वामी जी छियै, हमे नहि चिन्है छै, तू चिन्है छी? बड़की माय। अदरा तक। छोटकियो के पकड़, दुनू टा के एके बेर। एगे, एते या, एते या, लग में या, एते या ने गे, बचाबै ले आइली नहीं तऽ थोड़ा सा दौड़ा के पकड़बै बौ, बुझली ने? हेबे जा रहल छै, हेबे के हे, उ शर्ट वाला के कहीं पकड़ देतौ। देखबी। एगे हे, तू चिन्है रही तऽ हमरे घर वाला छियै। माँ जी, अहाँ बुढ़ा गेली, अहाँके लखा नहि होइए माँ जी। हमरा लखा नहि होइ छै। तें से हे गे बड़की माय, तें से चश्मा पिन्है छी। एगे हे, एक। एगे, एगे हे। दुई, 10 बेर मार, दुइये बेर, तीन, चार, पाँच। तू क्या नकल रहै छी? हे गे। आगे। बड़की माय। एक बेर और हे गे आ छोटकी पकड़ के खब के नाच बड़की माँ देखी ने कठुआल छै केना लागै छै मरि गेलै हे गे हे हे धोची हे गे। उठ ने गे उठै छी किया ने हे गे रहे रहो मर जेते आब एहन मरि जेतै ने वएह बढ़िया छै तोरा कहलियो ना पहले बड़की माय जकरा थेराडोन पोटास आर मिला के खिला दही हे रे ई न कटौनी तऽ जाहि दिन से एलै ने हमरा घर में एकर पाप बिसा गेलै बिसा गेलो ने एकरा अइते हमर बेटा के मालिक कोढ़िया कया बना देलकै तें तऽ कहलियो एकरा जहर दादी मर जेते आ बन केन्नी के चलि गेलै बेटा हमर एकरे पाप से हे धोती के पाप से हे गे बड़की माय बचिया ई न तऽ एने सुनी ने कहै छियो की कहै छी रे तू कथी लबर लबर कर छी तोरे सनक आइ काल्हि के सासुर रहै छै एकरे सनक के पुतोह खब उठा बाजार करै छै हमे कुछो करै छै तोरा की लागै छौ जेना जेना मारै छी कहीं मरि जेतो तऽ बेटी वाला के बेटी कतऽ से देबही आगे तू केना के तू करे हमर घर वाला छियै आगे बड़की माय गे के नामुआ सैला न धोतिया आज नीरा कैबे नामुआ के हा सैला के पोखी अब पूर में ए गे, ए उठ, उठ। ए, उठ। और ये आप हैं एक बड़की माय तब न तोरा कहे छौ ई ननकी तोरा टीस उठे छौ आय ए रे, ई किया न कहतै? और ये आप हैं तोरा हाँ। राम जी साहब जगकर्ता बाबू जी जो कि जदिया के रहने वाले हैं इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं उनके घर में विद्या के भंडार धन दौलत के पार होंगे बाबा ये वो करे ये घर में ये समा आज बाबा ए ये वो करे ये बाबा ए ये ये बिराना ये सरस्वती माँ ए, ए गे, कतऽ गेलौ? आँय? लागे छो भाग गेलो भाग केना के जेतै? एगे जोगियो ने छै कहीं जोनी जोगी है तोर पुतो चल त नहीं गेलो आइ रे बा, केना गेलै? जोगी कहाँ छै रे? हो बाप हो भाग लाभ बड़की माँ आँय? अब तोहर इज्जत में बट्टा नहीं रहलो की भेलै से? अब पेट्रोल महंगा भए गेलै ए गे ननकी गे, गे ननकी। ए गे जोगी कोना गेलै गे? आ दुल्हन गे दुल्हन घर में खरट्टा मारे गेलो अभी तुरंत आइ रे बाप ए गे ई की छै जोगी गे आगे माता जी हाँ बेटा हे गे माता जी बोलो बेटा बहुत देर से तोरा द्वार पर बैसल रहियो जोगी जी एक तो भिक्षो भिक्षोन लेने दल को ऊपर से देखली ना तू की की करे छ एने सुनो ना बेटा। माता जी। हाँ बाबू। ए दुआर के आसरा भवन भा गेले। नहीं बेटा एना नहीं बोलो हो बाबू, तोरा दोसर फेर लाब के देबो बेटा। माता जी। हाँ बाबू। याब जोगी ए दुआर से दोसर दुआर के जा रहल छो। नहीं बेटा तोरा भिक्षा हम देबा बाबू, तू बहुत देर से हमरा दरवाजा पर छो बेटा, तोरा जरूर भिक्षा देबा। हाँ हो मान ली बाबा सनिया न दुलारा, माता जी के मनबे करिहा। मान ली अब टोपी पूरा आइए आप है, आइए आप है अनिल कुमार, जिन्होंने भगवान की दरबार में शानदार 11 रुपए नवाजे हैं। दानी बाबू की जय हो, उनकी माता पिता की जय हो, समस्त परिवार की जय हो। केवड़िया खोल के मैया, केवड़िया खोल के मैया, दुआर पर लोया पुजरिया, केवड़िया खोल के मैया। एक दुआरा पर आइला पुजरिया, केवड़िया खोल के मैया। केवड़िया खोल के मैया, केवड़िया खोल के मैया, कानिया लंगोरा केवड़िया, केवड़िया खोल के मैया। एक दुआरा पर आइला पुजरिया, केवड़िया खोल के मैया। दुआर पर लोया खोल के मैया। दुआरा पर आइला पुजरिया, केवड़िया। ए दुल्हन है, एने आवन है। माँ जी। हाँ। अब तो जे मारे के रहे मारिए ले लिया है। एक तोरा खन मार लागलो कहाँ? माँ जी आप गोली खा के सकता गेलू ये। आप सुनो कि तो गेलो रे गोली खाए ले। वह खा के लो दवाई। ए गैया बनही रहबो गै सासू माँ। के मैया गैयो के ए मार भी जो भी का आगे। ए गे बड़की माय हे देखी छे जना जना तोहर पुतोह करे छो एना आइ काल्हि के समाज में के पुतोह करे छे बड़की माय सीख लेते ना मगे। यदि तोरा बचे के छौ त बीच में से निकल जो, यदि डॉक्टर कहने से वो नहीं साइड देतो। ए गे ए गे लाज न होइ छौ आगे तू जे हमरा ढेलै छी माँ जी। ए गे दादी जी तू माँ जी कथी कहै छी गे माँ जी? देखी केना उठा बाजार करे के लिए तैयार छो। माँ जी 12 बरस से माँ जी कथी लेबै मनमा घर ए कहो। गे तोर माथा खराब भए गेलौ। माँ जी मुँह केना देखबै लेले? के छै तोहर दादा? के छियौ? माँ जी अहाँ बुढ़ा गेलियै, अहाँके नहीं ये पता। तोरा कहि दै छियौ शरम भरम चलि जो डेरा। आहे सासू माँ। ए हो बाप हो। ए हो एकरा लाग के पगला तऽ नहि गढ़ैया है। ए गे बड़की माय हाँ पकड़वा दियो। एकरा पकड़ा ने दूगो छौड़ा लगा के एकरा माथा भाग करा। रामजी बाबू के कह दिया एकरा पकड़ते। कने गेलै? आवाज दे रामजी बाबू के। ए आबू तो रामजी बाबू। ए गे माँ जी। अखन ये ए गे। के साड़ी खींच के मार। ए गे बुढ़वा है त तू रामजी बाबू कहै छी। ससुर हेतै ने माँ जी। ले एने सुन ले। आहे सासू एकरा माँ। जात जोगी के एक बेर अहाँ आगाँ सटियौ ने ओकरा से फरिया लेबै। किया हटबै? तोर के बेटा के तोरा मारल देबो। आहे जान मोरा जैता प्राण चली जैता जोगी के नहीं छोड़बा है। आइए सासू माँ। जान मोरा जैता प्राण मोरा ए गे जैता क्या हो गई छी गे? नहीं ये छोड़बा ये सासू माँ। लागै छै गिरतै तहिना करै छै। और आइए आप हैं राजेश सौरभ और स्थानीय निवासी जदिया के रहने वाले हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत व्यापार होंगे। आगे माता जी दादा जी विद्या के ठीक है दानी के भी है गे माता जी। ए रे एकर मुंह कान देखी जे केना होइ छै। की करबी गे? माँ जी यौ। ए गे माँ जी वाली की करबी? एकरा मारबी तू? एक एकरा तू मां कहली गे? नहीं नहीं तखन से जोगी पर रुआब देखा रहल छै। तो तू एकरा मां कह देबी? मार दो घर से झाट के एकरा निकाल देते। एहन तो घर से निकाल देते न से निक रहे। खाली बोले छी मारे त छी नहीं ने अक्कै लात मारती सीधे चल जेते दिल्ली। ई बुझै छै कि जे हां ई बुढ़िया करे छै। पकड़वा दिया हो। पकड़बो गा? माँ जी कहियो ते गाम के पकड़े हमरा आबैया। ए गे तोही टा पुतोह नै छी, बहुत पुतोह हमर छै एठना बैसल। अखनियो तोरा देतो हरबिरार उठा देतो। ए गे अशोक बाबू को बोला दिया। ए गे तू भरम भरम से चल जो बुझली, आ नहीं तो दूगो छौड़ा के तोरा कन देबो नीचा से ऊपर बराबर कए देतो।